जम्मो संगवारी मन ला बिहना के जय जोहार, राम राम। संगवारी हो, आज भी हल्का फुल्का गुंगुर बरसत हे हमर गांव के पहर म। अउ मात्र 2 दिन बच गे हवे, मतलब आज शनिवार अउ कल रविवार, ए दुर्गा बिठारे बर। त आज फिर जाबो, मतलब ओ जगह साफ सफाई पंडाल बनाए बर। त संगवारी हो, आप मन कइसे हो? उम्मीद करत हों दुर्गा मैया के कृपा से कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन सब बढ़िया होही। ए जगह खीरा खात हे काम करे के बाद संगवारी मन। अभी सब काम करत रहिन, थके हारे हैं, अभी खाना कोई नहीं खा हवे, सुबह के काम में लगे रहिन हैं दुर्गा मैया के तैयारी में। हाँ, एक जने बस खा हवे, त ये छोटे छोटे दउआ मन भी नहीं खा हवे। संगवारी हो, एहर आय कुंदरू अउ बरबट्टी, झुनगा भी बोलथेन हमन, अउ आलू के भुंजिया रथिया के। एहर ए करील, मतलब बांस से, मतलब बांस के कोमल भाग जेला करील बोलथन। एला उठा के लाने हैं, तहाँ मतलब एखर छिलका ल फोकले हवें, ओखर बाद काट के उसने हवन। एला अभी साग रांधब, झोरहा भी अउ सुक्खा भी रांधब, सुक्खा ह अच्छा लगथे। तुंहर डहर मिलथे कि नहीं करील? मतलब एहा जंगली बांस के अच्छा लगथे, अउ कटन बांस बोलथे, अउ मतलब घर म लगाए रथे मोटा मोटा बांस, ओखर मिठास थोड़किन बढ़िया नहीं रहे। एला सील म कूच के भी रांधथे, अउ आलू मटर के साथ में भी रांधथे एला। एहा दे रोटी हे संगवारी हो, अभी के नाश्ता तावा में बनाए हवे। एहा खीरा हे संगवारी हो, तुंहर डहर मिलथे कि नहीं, मतलब बारी के अभी बजहरा खीरा ले थोड़किन बढ़िया मोटाथे, एला मही म रांधथे, अउ अइसने भी सिंपल रांधथे झुनगा उगा के साथ म। तुमन कइसने रांधथा? एहर सरत रहिस त तोड़ दे हें, नी तो अउ मोटा होथे। साजा खीरा ह अउ बड़का होथे। केवसी ह थोड़ा अच्छा लागथे, मतलब ये पाके नहीं रहे तेन ह। संगवारी हो, एदे मोर दाई ह लीपत हे गोबर म। तुमन गोबर म लीपथा कि नहीं? माटी के आय, माटी म छाबे हन एला, जमीन ला, त गोबर म लीपत हन। तुमन लीपथा कि नहीं गोबर म? ओमा गोबर ल घोरे हे अउ ओला पोतनी बोलथे, हाथ म धरे तेला। एला घसरत हे, मतलब लीपे के बाद एला घसरथे इसने सुक्खा पोतनी म।